कितनी लड़कियों की एप्लीकेशनें हाई कोर्ट और सुप्रीम कोर्ट में पड़ी हुई हैं, गिन नहीं पाओगे, जिन्होंने ये कहा है कि मैं अपनी मर्जी से फला धर्म के लड़के से शादी कर रही हूं, मेरे माँ बाप मुझे रोकेंगे लेकिन मेरी उम्र 18 साल से ज्यादा है, मैं अपनी मर्जी से कर रही हूं। और ये अभी 2 महीने पहले का रिकॉर्ड बता रहा हूं मैं, 3-4 साल पुराना नहीं। ये फिर से उठा है फितना। ये किसकी देन है? कभी सोचा है कि हमारी लड़कियां जब कल मरेंगी तो वो कब्र में दफनाई नहीं जाएंगी, वो जलाई जाएंगी। कभी आपने पढ़ा है कि आपकी बेटियों का जब निकाह होगा तो या अय्युहल्लज़ीना आमनुत्तकुल्लाह हक्का तुकाती और या अय्युहन्नासुत्तकू रब्बकुमुल्लज़ी खलक़कुम मिन नफ्सिन वाहिदा नहीं पढ़ा जाएगा, बल्कि वहां 7 फेरे लगाए जाएंगे। कभी आपने सोचा है कि आपकी बेटी जब अपनी ससुराल में घुसेगी तो उसके हाथ में कुरान और उसकी जबान पे कुरान की आयतें नहीं होंगी, बल्कि उसके सर पर चुटकी भर सिंदूर होगा। कभी आपने सोचा है कि आपकी बेटी अल्लाहू अकबर कहकर अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन नहीं पढ़ेगी, बल्कि किसी मूर्ति के सामने वो खड़ी होकर घंटी बजाकर उसके सामने अगरबत्तियां जला रही होगी और गायत्री मंत्र पढ़ रही होगी, ओम भूर्भुवः स्वः। कभी आपने तसव्वुर किया है? और वो लड़का जो हमारी बेटी से शादी कर रहा है, 2-3 बच्चे पैदा करने के बाद हमारी बेटी को बेयारो मददगार छोड़ देगा और गवर्नमेंट उसका साथ देगी, क्योंकि यही करने के लिए तो यही सब करवाया गया था। आपको मालूम है कितनी यूनिवर्सिटीज ने यह कह दिया है कि अल्पसंख्यक लड़कियों के लिए, अल्पसंख्यक मुसलमान का नाम नहीं है, अल्पसंख्यक में मुसलमान भी आते हैं, सिख भी आते हैं, ईसाई भी आते हैं, लेकिन इशारा मुसलमानों की तरफ है। अल्पसंख्यक समुदाय की 60% लड़कियों को एडमिशन दिया जाएगा, क्योंकि अल्पसंख्यक समाज में लड़कियां शिक्षा से और तालीम से दूर है। कभी आपने अपनी दिमाग की बत्तियां जलाई हैं? हमारे लड़कों को यूनिवर्सिटी में नौकरी, हमारे लड़कों को एडमिशन नहीं मिल रहा है, लड़कियों को 60% आप दे रहे हो, क्यों? इसकी वजह प्लानिंग नहीं, ये मशवरे नागपुर की सरजमीन पर होते हैं, नागपुर की सरजमीन पर। अब इससे ज्यादा खुलकर हम कुछ नहीं कहेंगे। हमारी 60% लड़कियों को तुम एडमिशन ले रहे हो, क्यों? क्या सब मुसलमानों में लड़कियां तालीम से दूर हैं, उनके लिए ये तालीम का नाम लिया जरूर जा रहा है, लेकिन हुक्म ये है, इशारा ये है कि हमारे समाज के लड़कों, इन लड़कियों को अपने प्यार के जाल में फंसाइए, इनसे कोर्ट मैरिज कीजिए और 2-3 बच्चों की अम्मा बनाकर इनको छोड़ दीजिए, क्योंकि धोबी का गधा ना घर का ना घाट का। अब ये ना उधर जा सकती हैं, ना उनका समाज इनको कबूल करेगा और ना हमारा समाज ये दर दर की ठोकरें खाएगा। कौन जिम्मेदार है इसका? आप मोबाइल के बारे में नहीं पूछ सकते कि बेटी तेरे पास ये मोबाइल कहां से आया, और आया है तो ये 699 वाला और 698 वाला रिचार्ज करवाया कौन है? हमने तो ये पैसा नहीं दिया था। कभी पूछा है आपने? नहीं पूछ सकते हैं, नहीं है इतनी हिम्मत आपके अंदर, क्योंकि आपको मालूम है ज्यादा सख्ती करेंगे बेटी भाग जाएगी, और भाग गई तो पूरे खानदान की नाक कटा देगी। मालूम है, ये उसी ढील का नतीजा है। ये 4 खूबियां अपने अंदर पैदा कीजिए, जिनके बारे में फरमाया कि बस सारी इंसानियत नुकसान के अंदर है, लेकिन जिनके अंदर ये खूबियां पाई गई वो नहीं है। जन्नत उनको मिल जाएगी, खोया हुआ मकाम उनको मिल जाएगा। जिस मकाम से हमारे बाप आदम को और हमारी माँ हव्वा को निकाला गया था, उस मकाम में हमें दोबारा एंट्री मिल जाएगी। वो 4 खूबियां क्या हैं?
इल्ला अल्लज़ीना आमनू वअमिलुस्सालिहाति वतवासौ बिलहक्कि वतवासौ बिस्सब्र। ईमान अपने अंदर पैदा कीजिए, जो लोग ईमान लाए, वअमिलुस्सालिहात, और जिन्होंने अमले स्वाले किए। देखिए ये दो चीजें एक साथ पेश की, इल्ला अल्लज़ीना आमनू वअमिलुस्सालिहात, ईमान भी जरूरी और अमले स्वाले भी जरूरी। वतवासौ बिलहक्कि वतवासौ बिस्सब्र, ये दोनों को एक साथ बयान किया। हक बात कहो और सब्र करो। क्यों? हक बात कहो और सब्र करो, ये दोनों का ताल्लुक क्या है? हक बात कहोगे तो परेशानी आएगी, हक बात कहोगे तो परेशानी आएगी, और परेशानी आएगी तो बर्दाश्त करो, सब्र करो। ये दो चीज़ों को एक साथ पेश किया। आज बहुत जल्दी लोग हक बात के लिए तैयार नहीं होते, बोल ही नहीं सकते हैं। हक बात बोलेंगे तो CBI, IB, ATS। हमारे उत्तर प्रदेश का हाल तो बहुत ही बुरा चल रहा है। थोड़ा सा आपने कुछ भी कह दिया, कुछ भी, तो पहले तो आप अंदर जाओ। अब ये कहते रहो कि हमने नहीं किया, आपको ना कहने के लिए, ये साबित करने के लिए मैंने ये कहा नहीं, 4, 5, 10 साल आपको इसमें गुजारना पड़ा, इसी में चले जाएंगे। आपको शायद मालूम होगा, एक ऐसे ही कोई डाल दिया था किसी ने YouTube वगैरह पर, लेकिन उसमें एक तरफ देखा जाए तो सच्चाई है कि एक हाथी भाग रहा था जंगल में, तो भैंस ने उससे पूछा कि तुम कहां भाग रहे हो, कहां भाग रहे हो? तो हाथी ने कहा है कि मैं इसलिए भाग रहा हूं जंगल में कि अभी अभी ऐलान हुआ है कि जो भी भैंस जंगल में दिखाई दे उसको पकड़ो और उसको ठूस दो जेल के अंदर। तो भैंस ने कहा कि जब ऐलान तो भैंस का हुआ है कि जो भी भैंस मिल जाए उसको पकड़ के ठूसो, मारो, तो तुम तो हाथी हो, तुम क्यों भाग रहे हो? हाथी ने कहा है कि 20 साल तो मुझे ये साबित करने में लग जाएगा कि मैं भैंस नहीं हूं। तो भैंस ने कहा धप तेरी की, फिर वो भी भागी। तो ये सूरत हाल है इस वक्त हमारे मुल्क की, ये सूरत हाल है इस वक्त। हर आदमी का कलेजा नहीं है 35 और 36 मरतबा जेल में चला जाए। हर आदमी का, हर मौलवी का कलेजा नहीं है जो हक बात डंके की चोट पर कह दे, नहीं। इसलिए हक और सब्र को एक साथ बयान किया, वतवासौ बिलहक्कि वतवासौ बिस्सब्र। हक बात कहोगे तो परेशानी आएंगी, तो 4 काम अपने अंदर पैदा कर लो। ईमान, नंबर 2 अमले स्वाले, हक बात कहना हर हाल में, और हक बात कहने में जो परेशानी आए उस पर सब्र करना। ये 4 चीज़ें। पहली चीज़ ईमान। ईमान कैसा? ईमान और अमले स्वाले दोनों ज़रूरी। आपके पास ईमान है, अमले स्वाले नहीं, बेकार है। ईमान है लेकिन अमले स्वाले नहीं, बेकार। अमले स्वाले है लेकिन ईमान नहीं, तो भी बेकार। आपने कभी देखा है गैर मुस्लिम लोग भी गरीबों की कितनी मदद करते हैं? ज़रा बम्बई चले जाओ, टाटा हॉस्पिटल के सामने खड़े हो जाओ, लाइन लगी हुई है गरीबों की मदद करने वालों की। कैंसर पेशेंट वालों को मदद करने के लिए कितने लोग आते हैं, कितनी संस्थाएं आती। लो साहब कितना का खर्चा? 4 लाख, लो 3 लाख हम दे रहे हैं, लो 2 लाख हम दे रहे हैं हमारी तरफ से। कोई फल लेके चला आ रहा, कोई खाना लेके चला आ रहा, कोई कुछ करते हुए। कितना अच्छा काम है अगर बज़ाहिर देखा जाए, लेकिन सवाब क्या मिलेगा? कुछ नहीं। क्यों? क्योंकि अमले स्वाले तो है लेकिन ईमान नहीं। हमारे पास ईमान है लेकिन अमले स्वाले नहीं है, अमले स्वाले नहीं। ईमान किसको कहते हैं? अमले स्वाले क्या है? अबू दहदा अंसारी के ऊपर नजर डालिए। अल्लाह के नबी जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास सहाबा की एक मीटिंग है, सहाबा बैठे हुए हैं।
نبی اکرم کے اوپر قرآن کی آیت نازل ہوتی ہے، آپ نے صحابہ کو بتایا، اے صحابیو، من ذا الذی یقرض اللہ قرضا حسنا، کون ہے جو اللہ کو قرض حسنا دے گا؟ اللہ کو قرض حسنا۔ صحابہ نے کہا اللہ کے نبی، کیا اللہ بھی قرض حسنا لیتا ہے؟ اللہ کو بھی قرض کی ضرورت ہے؟ فرمایا کہ ہاں، اللہ رب العالمین بھی قرض لیتا ہے، قرض حسنا۔ جو اللہ کو قرض حسنا دے گا، اللہ بدلے میں اس کو جنت دے گا۔ تم دنیا میں اللہ کی راہ میں خرچ کرو گے، اللہ اس کے بدلے تمہیں جنت دے گا۔ قرآن کی آیت نازل ہوتی ہے، آپ نے صحابہ کو صرف ابھی بتایا ہی ہے کہ اللہ نے یہ آیت نازل کی ہے، جو ہم کو قرض دے گا ہم اس کو بدلے میں جنت دیں گے۔ اتنا کہنا تھا کہ حضرت ابو الدحداء انصاری اٹھتے ہیں، کھڑے ہوتے ہیں، کہتے ہیں اللہ کے نبی، اگر میں اللہ کو قرض حسنا دوں تو اللہ بدلے میں ہم کو کیا دے گا؟ اللہ کے نبی فرماتے ہیں اللہ بدلے میں تمہیں جنت دے گا۔ فرمایا اللہ کے نبی میرے 2 باغ ہیں مدینے میں، ایک نیچے حصے پہ ایک اوپر حصے میں دونوں باغ اللہ کو قرض حسنا دے رہا ہوں، اللہ کی راہ میں صدقہ کر رہا ہوں۔ میں نے دونوں باغ اللہ کو قرض حسنا دے دیے، باغ گارڈن۔ اللہ کے نبی فرماتے ہیں نہیں آئے ابو الدحداء، دونوں نہیں، تمہارے پاس 2 ہی باغ ہیں، اگر دونوں تم اللہ کو قرض حسنا دے دو گے، صدقہ کر دو گے، تو پھر تمہارے بیوی بچے کیا کھائیں گے؟ تمہاری ذریعے معاش کہاں سے چلے گی؟ تمہاری اقتصادی، تمہاری معاشی زندگی تباہ ہو جائے گی، پھر تم سڑکوں پر بھیک مانگو گے۔ اللہ کو یہ بھی پسند نہیں کہ کوئی بھیک مانگے، اس لیے ایسا کرو کہ 2 باغ ہیں، ایک باغ اللہ کو دے دو اور ایک باغ اپنے پاس رکھ لو۔ کہنے لگے ٹھیک ہے، پھر میں اس باغ کو دے دیتا ہوں جس میں کھجوروں کے 600 پیڑ، 600 درخت لگے ہوئے ہیں۔ کہا ٹھیک ہے۔ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کے سامنے کہا کہ میں نے وہ باغ اللہ کو قرض حسنا دے دیا ہے، اب میں گھر جا رہا ہوں۔ وہیں سے اٹھتے ہیں اور گھر کی طرف چل دیتے ہیں۔ گھر پہنچتے ہیں تو کیا دیکھتے ہیں؟ گھر میں لاک لگا ہوا ہے، تالا۔ پڑوسی سے پوچھا کہ میری بیوی بچے کہاں ہیں؟ جواب دیا کہ آپ کی بیوی اور آپ کے بچے بھوکے تھے، آپ کا انتظار کر رہے تھے، آپ نہیں آئے تو آپ کی بیوی آپ کے بچوں کو لے کر آپ کے باغ میں چلی گئی، جہاں کھجوروں کے درخت لگے ہوئے ہیں وہاں کھجور توڑے گی اور آپ کے بچوں کو کھلائے گی۔ ابو الدحداء وہیں سے دوڑ لگاتے ہیں، تیزی کے ساتھ بھاگتے ہیں اور اس کھجور کے باغ کے باہر کھڑے ہو جاتے ہیں اور دروازے سے جھانک کر دیکھتے ہیں کہ میری بیوی کہاں ہے۔ اندر نہیں جاتے، کیوں؟ کیونکہ اب یہ باغ میرا نہیں ہے، جب میرا نہیں ہے تو میں اندر کیوں جاؤں؟ یہ باغ جب میں نے اللہ کو قرض حسنا دے دیا ہے، صدقہ کر دیا ہے، تو اب میرا کیا حق ہے؟ یہاں مسجد اور مدرسے کو 100 روپے دینے میں ہماری چمڑی پگھلتی ہے، نہیں دے سکتے ہیں۔ ایک باغ پورا قرض حسنا۔ جھانک کر دیکھتے ہیں بیوی اپنے دوپٹے میں، اپنی اوڑھنی میں کھجور رکھے ہوئے اور ایک ایک کر کے کھجور اپنے بچوں کو کھلاتی جا رہی ہے۔ 2-4 کھجوریں اپنے بچوں کے پاکٹ میں ڈال دیتی ہے، لو بیٹا کھاؤ۔ باہر سے آواز دیتے او میری بیوی، بچوں کو لے کر باہر نکلو۔ بیوی کہتی ہے بچے بھوکے، تھوڑا سا کھجور کھا لینے دو۔ باہر سے آواز دیتے ابو الدحداء، بیوی سمجھتی کیوں نہیں ہو؟ ان بچوں کو جلدی سے نکالو، باغ سے باہر آؤ، باغ سے باہر آؤ، یہ باغ ہمارا نہیں ہے۔ بیوی کہتی ہے باغ ہمارا نہیں ہے؟ کھجوروں کو دیکھتی ہے، 600 پیڑ دیکھتی ہے کھجوروں کو، کہتی ہے سارے کھجور پک چکے ہیں، اب یہ کٹنے کا نمبر ہے، بازار میں یہ کھجور بکیں گے، ہمارے گھر کی تنگی مٹے گی، اچھے دن آئیں گے۔
اور آپ کہہ رہے ہیں یہ باغ ہمارا نہیں ہے. میری بیوی بحث بعد میں کرنا، تم پہلے بچوں کو لے کر باہر نکلو. بیوی دونوں بچوں کو لے کر باہر آتی ہے. بیوی کے دوپٹے میں، اس کی اوڑھنی میں جتنے کھجور تھے ابو الدحداء نے وہ سارے کھجور نکالے اور اسی باغ کے اندر ڈال دیے. ابو الدحداء نے اپنے بچوں کی جیب دیکھی، ان کے جیب میں جتنے کھجور تھے سارے کھجور نکالے اور وہ سارے کھجور اسی باغ میں ڈال دیے. پھر کہا بیٹا منہ کھولو ذرا. جو بچے کھجور کھا رہے تھے ان کے منہ کھلوائے. جتنی بھی کھجور منہ میں رکھی ہوئی تھی، چبی ہوئی تھی، وہ کھجور بھی اپنے بچے کے منہ سے نکالی اور وہ کھجور بھی، چبی ہوئی کھجور بھی باغ کے اندر ڈال دی. اور کہا اے اللہ مجھے آنے میں تھوڑی دیر ہو گئی، ورنہ میری بیوی اور میرے بچے اتنے کھجور بھی نہیں کھا پاتے. اے اللہ یہ